जय अवघड़ दानी। दारू पिया था। चल। दिन भर दारू पिया था, शरम नहीं है तोला? एती नहीं आ। देख नहीं। कहाँ जाबे रे? ये कोन हे? बाबा हे, ये बाबा? ये काय हे? काला पूजे बैठे हस एमे तैं? बाबा बने हस तैं? भस्म कर दिही, जान डरबे, चल। कहाँ? ये कोन ला पूज के बैठिस हे एमे हा? बाबा रहे दे। कोई बाबा नहीं हे। आँखी खुली अभी, हे मा हे। कोई बाबा नो हे। आसन में बैठे हे। ए, काला पूज के आए हे एमे, हमन बता एमे। पूछ, पूछ, तैं पूछ। उठ, कोन हस तैं? काय? चल। अरे उठ। मत लागे, आ रे ला, रहे तो दे। उठ एमे ले तैं, चल रेंग एमे ले। काला पूछे हस तैं, चल उठ। चल कहाथों तैं एमे ले, अब जाग जाही ओहा। अरे अपमान करत हस तैं एकर। ए, कुछ नहीं अपमान में। कहाँ के आए हे हमर, चल उठ। ओए सवाला, तैं मोर तपस्या भंग कर दे। मैं वहाँ शिव के ध्यान में रहेंव। मूर्ख बालक, जा तैं बहुत मोर अपमान करे हस। मोर घोर तपस्या ला तैं खंडन कर दे। जा, तोला श्राप देत हों। तैं का मोला शराप देबे? मैं खुद शराब पिया हूँ। अरे बाबा, माफ कर दे बाबा, शराब पिए हे, जाना तू ना, गलती नो हे एकरो। क्या? क्षमा बाबा, क्षमा। शराप मत दिहा एला। क्षमा कर दो। तैं बे तोला कहे हों मत लाग, मत लाग। कौन? कुछ नहीं, कोई बाबा नहीं। अरे बेटा हो, तुमन तो बहुत अर्जी बिनती करत हा, लेकिन ये तोर साथी ल देख, बहुत मन बढ़ा हे। मैं तो अभी क्रोध में भर के एला भस्म कर रतें। तुमन के अर्जी बिनती सुन करके ना, एला श्राप तो देबेच करहूँ, लेकिन एला सांप बनाहूँ अब, सांप। 2 महीना के लिए एला सांप बनात हों। जय काली खप्पर वाली, जय कलकत्ता वाली, तेरी बचन जाए न खाली, जय। मूर्ख, तैं बहुत मन बढ़ा। जा, 2 महीना बर सांप बन जा, सांप। ला, भाग। अरे बाबा, अरे बाबा, एला त सितो के सांप बना दे हे। अब कैसे करही के नान नान लोग लइका हे बाबा, एला त मुक्त करे हे से जाने। ए तो सांप बन गे सितो के। हमन तो तोला शराब दिही कहत रहेन, मतलब दारू दिही कहत रहेन, त सितो के सांप बना दे हे एला तैं हा। एकर कुछ हल करा, बनावा एला। एकर कुछ उपाय बता बाबा, इसना म नी काम चला जाने, एकर नान नान लोग लइका हे। अरे बाबू, मोर श्राप तो व्यर्थ नहीं जाए। ब्रह्म वाक्य मैं जो बोल रहेंव ना, ये श्राप मोर व्यर्थ नहीं जाए, लेकिन एकर लिए कुछ श्राप ला हल्का कर सकत हों। तो ये दिन में तो सांप के योनि में रही और रात में मनुष्य तन पा जाही। 2 महीना तक इसने क्रम चलही, फिर तीसरा महीना के लगते ही ये फिर मनुष्य तन पा जाही। तो फिर मोर करा आ करके ये गुण लिही, दीक्षा लिही और अपन घर के लिए बढ़िया ध्यान दिही और फिर सुधर जाही। त बाबा, इतना दिन ले कहाँ कहाँ किंदरही ले ना, हमन एला धरेओ नहीं सकन, अउ धर के लेगबो त फिर चाब भी सकत हे। त कहाँ कहाँ किंदरही इतना दिन ले, बतावन तो इच्छा। अरे बेटा, मैं तुमन ला एक ऐसे शक्ति देत हों, जो कि तुमन ओकर से बातचीत कर सकत हा, ओकर से मिल सकत हा। वो जो औषधि हे, मोर मंत्र हे, ओकर पढ़े म वो फिर से तुमन करा मुलाकात करही। और जब सांप रूप रही, तो ओकर तुमन रखवारी करिहा। कहीं बाज हे, गिद्ध ना, वो झपट के लेके जा करके कहीं खा भी सकत हे ओला। लेवा बाबा, त हमन एकर साथो ल नी छोड़न। अउ का करही, अब शराप तो दे दे हा, अब 2 महीना ला अगोरेच बर पड़ही। त एकर देखबो, रखवाली ल करबो, अउ मिल सकत हे कहत हे त रात के ला मिलबो, अउ का बोलथे, दिन मान राखबो, का करबो। ठीक हे, त गुरुदेव, हमन 2 महीना बाद ना आत हन तुंहर शरण म। अब ले तो यार, हमन ले लेके कहाँ किंदरन? कैसे करबो? दिन के रात के तो भला आदमी बन जाही त बन जाही। अब आदमियों देखही त हमन ला गारी दिही, सांप ला लेके कहाँ किंदरत हस कहिके। धर के कहूँ मार दिही, मुरकेट दिही त उल्टा हो जाही। हाँ यार, मैं सांप बन गे रहेंव। सपना आत रहिस। हाँ, फाट गे तोर नशा नहीं है। फाट गे। श्राप मिले हे तोला 2 महीना तक सांप बन के किंदरबे। अरे ओला हाँ। तो ठीक कराओ ओला मोला। नहीं हो ठीक, 2 महीना तक तोला भुगते बर पड़ही। अरे मोला बचा लेवा तुमन, मोला खराब लागत हे ना। अरे ले, कोई बात नहीं, हमन तोर घर में इन्फॉर्मेशन नहीं दे हन। ठीक है। हमन ना, हाँ। हमन 2 महीना तोर साथ में किंदरबो। हाँ। अउ दारू पीबे? नहीं, नहीं। नहीं पियस ना? नहीं पिया। हाँ, ले चल। जाबे, तो रात के जाबे अउ 3 बजे रात के उठ के हमन करा आ जाबे। समझे? ऐसे? हाँ। हाँ, हाँ। ले चल, अब तैं आदमी बन गे हस ना, तो उठ। चला, तोला बतात हूँ मैं कहानी ला। बाबा, बाबा। पाँव पर, पाँव पर। जय बाबा, जय बाबा। अब ठीक है बच्चा। अच्छा बच्चा, आओ बैठो, बैठो। हो गया, हो गया उद्धार। ठीक है। ठीक है। हो गया बाबा, हो गया, हाँ, हो गया। कोई तकलीफ तो नहीं है? नहीं, नहीं। हाँ। हाँ बाबा, बहुत दुख में कटे एकर ना, जाए दो भुगतान ला। अच्छा से तुम्हार कृपा रहिसे दे दे रहा जी, 2 महीना बर बढ़िया करे महाराज। बाबा, नशा में बोल पारे रहेन हमन, क्षमा करिहा बाबा। क्षमा करिहा बाबा, एह नशा में कर डारिसे। अउ आज ले हमन ला तुहर चेला बना देवा। अउ का बोलथे, इहू ला अपन अपमान के हे मिल गे, त हमन बाबा आपके शरण में आए हन, हमला अपन क्षमा करिहा अउ चेला बना लिहा अपन। अरे बेटा, आज से मैं तोला समझा देत हों, कोई साधु संत के, कोई बाबा मन के तैं अपमान मत करबे। मैं तोला चेला बना लूहूँ तुमन ला। और हाँ, हाँ बाबा, बना लेबे, चेला बना लेबे। बिल्कुल, बिल्कुल। लेकिन तुमन ला काला कपड़ा पहिन के आना पड़ही। ले ठीक है, त हमन ना काला कपड़ा पहिन के आबो अउ तोर चेला बनबो। ठीक है बाबा? ठीक है, ठीक है। त बाबा, का का के दवाई जानथा तू? हाँ। अरे बेटा, मैं तो दवाई ऐसे भोलेनाथ के कृपा से ना प्रायः प्रायः सब चीज के दवाई जानथों संसार में, जतका बीमारी है। कहाँ सब चीज के बाबा? कहाँ सब चीज के? बताओ बाबा, बता दे वाला। अब बताओ, तुम क्या सीखना चाहते हो, मंत्र क्या जानना चाहते हो? हमन सबेच के दवाई मंत्र सीखना चाहत हन अउ तुहर शरण में चेला बनना चाहत हन। हमन यदि पाबो त हमन सब चीज ला सिखा दिहा। बिल्कुल, सांप चाबना, बिच्छी मारना, दतैया चाबना, भूत धरना, गिरहा बाधा हो जाना, लोग लइका नहीं होना, सबका मैं उपाय जानता हूँ। ले ठीक है बाबा, त अगले का पाबो ना, त तोर बर पौवा लेके आबो। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमर वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही त वीडियो लाइक करके शेयर कर दिहा, काफी मेहनत में बनथे। त एकर पार्ट 2 चाहिए त कमेंट जरूर कर दिहा। तब तक के लिए बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। भजिया खवाई संगी हो, भजिया।